बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हम मदनी कायदे का सबक नंबर 2 पढ़ेंगे। हरूफ़े मुरक्कबात। दो या इससे ज़ायद हरूफ मिलकर एक मुरक्कब बनता है। अलिफ, लाम, अलिफ, लाम, अलिफ, बा, अलिफ, बा, अलिफ, बा, अलिफ, नून, अलिफ, नून, अलिफ, नून, अलिफ, ता, अलिफ, ता, अलिफ, ता, अलिफ, या, अलिफ, सा, अलिफ, शीन, अलिफ, सीन, अलिफ, फा, अलिफ, क़ाफ, अलिफ, जीम, अलिफ, खा, अलिफ, हा, अलिफ, आइन, अलिफ, गईन, अलिफ, साद, अलिफ, दाद, अलिफ, ता, अलिफ, वा, अलिफ, मीम, अलिफ, हा, अलिफ, काफ, अलिफ, लाम, बा, काफ, बा, काफ, ता, काफ, ता, काफ, फा, ता, बा, सीन, लाम, शीन, लाम, साद, लाम, दाद, लाम, फा, लाम, क़ाफ, लाम, आइन, लाम, गईन, लाम, काफ, लाम, काफ, नून, ता, नून, ज़ा, नून, जीम, दाल, खा, दाल, हा, दाल, आइन, दाल, गईन, दाल, खा, दाल, खा, जा, हा, रा, बा, रा, या, रा, ता, रा, ज़ा, रा, बा, मीम, नून, मीम, ता, मीम, या, मीम, ता, मीम, शीन, मीम, लाम, जीम, आइन, जीम।
جيم با جيم با عين يا غين نون صاد فا صاد قاف ضاد با سين يا سين تا سين فا قاف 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 شين قاف سين قاف عين قاف حا قاف لام كاف فا كاف قاف كاف كاف واو ها واو ميم واو با يا نون يا تا يا واو همزة يا همزة با تا نون تا يا تا عين طا فا ظا با لام با ها ميم با عين دال عين با دال حا ميم دال ها لام كاف يا ها با خا طا فا ثا ميم نون حا سين نون فا همزة تا سين خا طا خا لام قاف فا لام قاف عين لام قاف نون صاد را قاف تا لام يا لام جيم تا جيم دال طا با عين با لام غين نون فا سين جيم نون تا سين همزة لام قاف سين طا صاد فا تا شين ميم سين خا شين يا غين يا را غين با را ميم طا را عين شين را عين سين را ظا لام شين كاف را با
सीन मीम। दूसरी